हेलो दोस्तों, स्वागत है आप लोगों का हमर यूट्यूब चैनल एससी ऑनलाइन में। रहिसे। हाँ। हाँ, एक तो चैनल वाले मन। इंटरव्यू। हाँ, हाँ। का बोले मन? कोई चैनल वाले मन हा तो डले हे यूट्यूब में। ते कमाए रहिसे। मोबाइल में आथे। हाँ। मोबाइल में आए रहिस, सोच देखे रहे। ये ज्यादा पुराना नो हे ना भैया, अभी अभी एक तो डले हे। हाँ, हाँ, इंटरव्यू। मोबाइल में आपे आप आ जाथे। हाँ, वो आपके नाम डालबे तहन आ जाथे, जतका आप कलाकारी करे। तब अपन अपन मोबाइल में रख ले बेटी हो, सुरता ही तो देखा। टीवी में नहीं आए। टीवी में आथे, आथे। छत्तीसगढ़ी चैनल में। आथे। हाँ। बांटा पिक्चर आ रही तो दिन देखे। बंटवारा? नहीं, बांटा। हाँ, बांटा। बंटवारा अलग है, हाँ, बांटा। बंटवारा अलग, बांटा ओकर साथ है, कमल नारायण सिन्हा साथ बने रहिस। नहीं, कमल नारायण सिन्हा नहीं रहिस। एक ठन अउ बने रहिस ना। अड़उल भाई, ये काय कथे? काय कथे वो दिन के पिक्चर के? हैं? बाबूलाल अड़उल। हीराऊ। अड़उल काय कथे जी? हाँ। अड़उल भैरव के। अच्छा। त मशीन नहीं लगाते का कान में? वो कंझट लागथे कथे ना का? मशीन कंझट लागथे। नहीं, नहीं। शैलेश तो किहिस महू ला, यहू ला, मोरो एक कान नहीं सुनाए। वाह। एकरो कान नहीं सुनाए। हाँ। नहीं लगाना मन, अब जाए के समय में कौन मशीन लगाई? नहीं, अभी रहना है। वाह। रहना नहीं है, देश वीराना कथे। हाँ, बस भजन गाओ। एमन सब कौन लड़की? ये हर मोर पत्नी है, दे हर। हाँ। अउ ये हर एके स्कूल में है ने, मास्टर सन, एकरे सन। यहू मास्टर? हाँ, यहू मास्टर, महू मास्टर। कौन स्कूल में? वो सिहावा कर एक ठन गांव है, पंडरी पानी कहिके। अच्छा। हाँ। अब ये मन हमर स्कूल के रंधैया भी मन हरे, ओकर लोग लइका है। अच्छा। हाँ। अउ गाड़ी वाला है भैया। मात्रे मैडम तो बड़ा देर होती देखे के, हैं? पहाड़ में कोई ऋषि मुनि हाँ, के हाँ, मंदिर। अगर श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि। हैं? श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि। हाँ। अभी तक है का? वाह, तो वह तो जन्म जन्मांतर में रही। मंदिर है। हाँ, मंदिर है। है। तपस्या स्थल। हैं? ऋषि है, तपस्या करे है। वहाँ। हाँ। हाँ, बने जी। ओकर मूर्ति होई ऋषि के। हाँ। हाँ, हाँ। गाना वाना अच्छा थी। हाँ। वो जिंदा है का, कहाँ से हो? हाँ, हाँ। मूर्ति है, मूर्ति ओकर। वो हर तो यही समय के ना, रामायण युग के हरे, हाँ। वो राजा दशरथ के समय की बात है। परीक्षित राजा के, हाँ। परीक्षित राजा एक मतलब सांप डालिस का दिल्ली वाला श्रृंगी ऋषि है कि हाँ। हाँ। अरे दरिया में झगड़ा होथे नहीं हो? हाँ, हाँ। देखे हो नहीं हो, मतलब बता। हाँ। पिक्चर मन ला कहा थे। दरिया में तो एक झन खत्म हो गए कर सहेली है। कमल नारायण सिन्हा है। हाँ। हाँ, वो नहीं। वहू भी असली में ही से। हाँ, हाँ। अब वो हर हेमलाल मौसा के घर कहाँ है? वो दुर्ग में एकरे चेला है। हाँ, हाँ। जवाहर नगर दुर्ग। हाँ। कौन है? जेमन हेमलाल, हेमलाल। हाँ, वो तो एकरे देख के ये दोनों मोर चेला है। हाँ। मैं ही सिखोए हूँ। हाँ, ऐसने बोले हो। ये सब एमन चेला तैयार करे हुए। हाँ। बहुत आगे बढ़ गए मन। अभी वो पिक्चर में बढ़िया ये हो गए ना। हाँ, संजय, वो ये छोटे वाले पिक्चर। ये छोटे भाई, ये मोर दोस्त है, वो भाभी है, और पूरा टीचर स्टाफ। नहीं, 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 हाँ, टीचर नहीं। छोटे वाले।